जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर, आप सब ला प्रणाम करथों, नमस्कार करथों, जोहार करथों। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, नील परी रील कॉन्टेस्ट के शुरुआत हो चुके हवय और ओकर दो एपिसोड सफलतापूर्वक संपन्न हो चुके हवय और कई प्रतिभाशाली कलाकार मन ला इनामी राशि भी मिल चुके हवय। और सिर्फ यही नहीं, नितिन सर के साथ ओमन ला लाइव जुड़े के भी मौका मिलिस हवय। और साथ ही साथ इंस्टाग्राम में भी भारी मात्रा में रील्स बनत हवय। त इही कड़ी में आज फिर से हमन एपिसोड नंबर 3 लेकर आए हवन, जेमा हमन छत्तीसगढ़ के कोना कोना से बेस्ट कलाकार मन के रील ला आज सेलेक्ट करके आपके बीच फिर से लाए हवन। त बिना देरी किए चलथन आज के वीडियो के तरफ। तो संगवारी हो, नील परी रील कॉन्टेस्ट के एपिसोड नंबर 3 के आज के टॉप 5 में पांचवा नंबर के स्थान जे हा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय प्रांजल सिंह छत्तीसगढ़िया। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। नीली नीली आँखी मा तोर डूब डूब जाथों मैं, हाय रे मोर नील परी तैं, हाँ, हाय रे मोर जल परी तैं। इही कड़ी मा आज के एपिसोड नंबर 3 के टॉप 5 मा चौथा नंबर के पोजीशन ला जे हा प्राप्त करे हवय, ओखर आईडी नाम हवय भूपेंद्र महानंद। त चलथन एखर वीडियो ला देखे बर। जब ले मैं देखेंव तोला, जाने का होगे मोला, हाय रे चांदी के गोला, कैसे भुलावंव तोला, निंदिया चुराए गोरी तैं, हाँ। झीली नीली आँखी मा तोर डूब डूब जाथों मैं, हाय रे मोर नील परी तैं, हाँ, हाय रे मोर जल परी तैं। इही कड़ी मा आज के टॉप 5 मा थर्ड रनर अप जे हा बने हवय, ओखर आईडी नाम हवय मानसी महंत और सानिया यादव। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। हाय रे बस्तरिया राजा, गाँव मोर घूमे आजा, करमा के बाजे बाजा, मन मा पिरत जगा जा, चैन चुराए सजना तैं, हाँ, बिन डोर तोर पाछू घींचे चले आथों मैं, जब कहीं नील परी तैं, हाँ, जब कहीं जल परी तैं। एखर बाद आज के टॉप 5 मा सेकंड रनर अप जे हा बने हवय, ओखर मन के आईडी नाम हवय बेबो डार्लिंग और साथ मा कृष्णा साहू। तो चलथन एखर मन के वीडियो ला देखे बर। हाँ, झीली नीली आँखी मा तोर डूब डूब जाथों मैं, हाय रे मोर नील परी तैं, हाँ, हाय रे मोर जल परी तैं। एखर बाद आज के एपिसोड नंबर 3 के नंबर 1 विजेता जे हा बने हवय, अपन कला के माध्यम से आज फर्स्ट नंबर के पोजीशन ला प्राप्त करे हवय, ओखर मन के आईडी नाम हवय प्रीति चैकडे। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। हाँ, जब ले मैं देखेंव तोला, जाने का होगे मोला, हाय रे चांदी के गोला, कैसे भुलावंव तोला, निंदिया चुराए गोरी तैं, हाँ। झीली नीली आँखी मा तोर डूब डूब जाथों मैं, हाय रे मोर नील परी तैं, हाँ, हाय रे मोर जल परी तैं। हाय रे बस्तरिया राजा, गाँव मोर घूमे आजा, करमा के बाजे बाजा, मन मा पिरत जगा जा, चैन चुराए सजना तैं, हाँ, बिन डोर तोर पाछू घींचे चले आथों मैं, जब कहीं नील परी तैं, हाँ, जब कहीं जल परी तैं। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो हा? मैं जानत हूँ आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही और सभी प्रतिभाशाली आज के विनर्स मन ला भी बहुत बहुत बधाई कि आप मन अतना सुघर वीडियो ला बना के आज टॉप 5 में अपन जगह ला बनाए हवो। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी विनर्स बनना है और टॉप 5 में अपन वीडियो ला सेलेक्ट करवाना है, तो जाओ इंस्टाग्राम में जाके हमर गाना ला सर्च करो, हाय रे मोर नील परी, और साथ ही साथ कंपटीशन के रूल्स हावय कि आप मन ला नील परी रील कॉन्टेस्ट के हैशटैग लगाना बहुत जरूरी हावय, जेमा पहला नंबर के रूल्स आथे नील परी रील कॉन्टेस्ट, एखर बाद आथे नितिन सर और मोर आईडी के मेंशन और टैग। तो हमर आईडी के नाम अपन वीडियो के साथ जरूर हैशटैग और मेंशन करहू। और साथ ही साथ आप मन ला डांस स्टेप करना है। अगर आप मन डांस स्टेप नहीं करहू तो आप मन के वीडियो ह सेलेक्ट नहीं होही। तो अगर आप मन ला कंपटीशन मा अपन वीडियो सेलेक्ट करवाना है और विजेता बनना है तो ये तीन बात के जरूर ध्यान रखहू। और वैसे तो सभी मन वीडियो ला टैग मेंशन करत रहिथे, ऐसे ही मया दुलार हमर गाना ला देवत रहो। और आप मन ला एक बात अउ बताना चाहत हों, सावन में हमन एक बहुत बढ़िया भजन लेके आए रहेन, जेकर नाम रहिस हे कांवर वाला, जेमा पहली बार नितिन सर के बेटी सिद्धि दुबे अपन मधुर स्वर मा पहला गीत गाए रहिस हे। अगर आप मन ये वीडियो ला नहीं देखे हवो तो जाके जल्दी देखो और बड़े बड़े लाइक कमेंट करो। और साथ ही साथ नील परी के रील कॉन्टेस्ट के साथ साथ हमन कांवर वाला के रील कॉन्टेस्ट भी लेके आए हवन। तो अगर आप मन ला विजेता बनना है और अगर आप मन ला डांस करे ला नहीं आथे तो कोई बात नहीं है, आप मन कांवर वाला में जाके रील्स बना सकते हो। और खास करके आप मन ला वो गाना में लिपसिंग करना है, तो ये बात के आप मन ध्यान रखो। अगर आप मन ला डांस नहीं आथे तो आप मन जाके हमर कांवर वाला भजन में बड़े से बड़े रील्स बना सकते हो। और खास करके सिद्धि के लाइन में जरूर बनाहू। और साथ ही साथ आप मन ला तीन बात के ध्यान रखे ला बहुत जरूरी है। पहला तो ये कि आप मन ला कांवर वाला रील कॉन्टेस्ट के हैशटैग लगाना है और साथ ही साथ नितिन दुबे सर, मोर आईडी और साथ ही साथ हमर बिटिया रानी सिद्धि दुबे के आईडी ला आप मन मेंशन और टैग करहू। और साथ ही साथ आप मन ला हमर तीनों मन के लाइन में आप मन ला गाना बहुत जरूरी है, लिपसिंग करना बहुत जरूरी है। अगर आप मन ला विनर बनना है तो जाके हमर दोनों गाना के रील कॉन्टेस्ट चलत है, बड़े से बढ़िया रील बनाओ और हमन ला टैग मेंशन करो। तो संगवारी हो, आज के एपिसोड ला यहीं पे समाप्त करथन। मिलथन अगले एपिसोड में नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक बर जय जोहार।